मौलाना मुजीबुर रहमान जा बयान ॿुधण जे लाइ मौलाना साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा। छा साईं शैतान मस्जिद में अची सघे थो या न? बिल्कुलु साईं, शैतान त मस्जिद में मौजूदु आहे न। शैतान त मस्जिद में कीअं नथो? शैतान मस्जिद में ईंदो आहे, जेकॾहिं अगरि न ईंदो त पोइ नमाज़ में बीठो हूंदो, दुकान जो ख़्यालु केरु ॾींदो आहे? ईंदो आहे न साईं, हिसाबु किताबु हलंदो आहे न। तमामु जेके दुकानदार कारोबार उन्हनि जा हिसाबु किताबु हलंदा आहिनि न हिते। यार फिलाणा 10,000 ॾेई माने 10,000 मां फिलाणा 3,000 जेको फिलाणे खे ॾियणा आहिनि, 8,000 जेको फिलाणे खे ॾियणा आहिनि, त हे जेको आहे ख़्यालात केरु आणींदो आहे? शैतान ई आणींदो आहे। अलाह जे नबी जी हदीस आहे, तव्हांजे अलाह जे नबी फरमाए तव्हांजे जिस्मनि में शैतान ईअं हलंदो आहे, ए साहबा तव्हांजे जिस्मनि में शैतान ईअं हलंदो आहे जीअं तव्हांजे जिस्म में रत जेको आहे दौरो कंदी आहे। रत वॾी फास्ट हलंदी आहे जिस्म में, बाक़ाइदा स्पीड सां हलंदी आहे। त अलाह जे नबी फरमायो शैतान बि ईअं ई जेको आहे तव्हांजे जिस्मनि में हलंदो आहे। ऐं ॿी अलाह जे नबी हदीस आहे, अलाह जे नबी फरमायो आज़ान थींदी आहे शैतान भॼी वेंदो आहे। आज़ान मिलंदी आहे न, शैतान भॼी वेंदो आहे, तमामु घणो जेको आहे के किलोमीटर ॿाहिरि भॼी वेंदो आहे। आज़ान जीअं ख़तमु थींदी आहे वरी जेको आहे टपा ॾींदो भॼंदो ईंदो आहे मस्जिद तरफ़। वरी जॾहिं तकबीर थींदी आहे वरी जेको आहे भॼणु शुरू थींदो आहे। वरी तकबीर ख़तमु, वरी पोइ साईं हाणे जेके इहे सभु माशाल्लाह मोमिन जेके आया आहिनि, वरी पोइ इन्हनि जे दिलि में जेको आहे घिरी अंदरि वेंदो। पोइ जेको आहे इन जी दिलि जे मथां पंहिंजो सूंड रखंदो आहे। पोइ चवंदो आहे अच्छा सुबुह फिलाणो कमु त राय आयो हुई, हे तूं कमु राय आयो हुई, यार तुंहिंजी फिलाणे घर में सौदो तूं अञा ताईं न ॾिनो आहे। त बीठा सभु निमाज़ी में हूंदा आहियूं, हे सभु अजीबो ग़रीब ख़्यालात केरु ॾींदो आहे? शैतान ॾींदो आहे। त मस्जिद में बि शैतान ईंदो आहे साईं। हा, मस्जिद में बि शैतान ईंदो, इन करे असांखे ख़्यालात ईंदा आहिनि।